बातचीत के सिलसिला आगे बढ़ाइला और बाबा से मर्दानी झूमर और मर्दानी पक्ष कर गीत बन के दो दो कड़ी कुछ कुछ कर सुनी ला। तो बाबा, आपने सबसे पहले मर्दानी झूमर पे थोड़ा सा आपने कुछ बतावे। ये है द्रौपदी कर चीरहरण जब होए लागलक, हाँ हाँ तब उकर में का का संवाद आलक। द्रौपदी कृष्ण जी के पुकारत हैं। महाभारत कर। हाँ, जो हो भारत के से में है। हाँ हाँ, प्रसंग। तो महाभारत के प्रसंग में चीरहरण होथे। हम्म हम्म तो चीरहरण में द्रौपदी जे बोल हैं, हम्म हम्म से बात यहाँ है। हम्म हम्म हे जय जय मदन मुरारी, दया करो गिरधारी। आय जय जय मदन मुरारी, दया करो गिरधारी। सभा माझे दुशासन करे चाहे नंगासन, सभा माझे दुशासन करे चाहे नंगासन। आ शकुनी से खेली पासा हारी, दया करो गिरिधारी। द्रौपदी पुकार करी हरहु संकट हरी, द्रौपदी पुकार करे हरहु संकट हरी। हाय काहे प्रभु, काहे प्रभु हम के बी सारी, दया करो गिरधारी। ब्रह्मा विष्णु महेश्वर जपत नितय धर, हे इंद्र चंद्र, इंद्र चंद्र वरुण हारी, दया करो गिरिधारी। प्रेम पुकार सुनी पहुँचलाय, पहुँचलाय ब्रजमणि है। ओहो आह्लादित अलक्षित बसन, बसन पसारी, दया करो गिरिधारी। हरे हरे अलक्षित बसन पसारी, दया करो गिरधारी। भने क्षितिसराय अबला लाज बचाए, भने क्षितिसराय अबला लाज बचाए। हो जनार्दन, जनार्दन विपिन बिहारी, दया करो गिरधारी। ओहो, बहुत बेस बाबा, बहुत बेस। भक्ति कर जे रस है नी, आदमी के अध्यात्म और जे जीवन है, जीवन दर्शन जे है, सही बात है। तेकर में ऐसन घोल देवेला और एक तरह का शांति कर भी अनुभव कराएला। सही और बात। आपने तो इतना सारा गीत, अच्छा बाबा, एखन तक आपने कितना गीत लिखो में? करीब 400 पार होला कोई। 400 500 हाँ, लगभग। कर गीत। हाँ। सोचो, अनूप राय कर भी हम रिसर्च में पाली कि 400 500 डायरी में गीत लिख के राख रहे हैं। उनकरे पीढ़ी से देखो, आपने भी इतना सारा। अच्छा, आपने एखन जैसे बहुत सारा चर्चा करत रही, तो ओकर में मर्दाना पक्ष कर अलावे आपने जनाना पक्ष कर सबसे ज्यादा गीत लिखी। हाँ। जनाना पक्ष में अंगनई कर जे अलग अलग जे हाँ, स्वरूप चार है। गो शाखा है। चार गो शाखा है। हाँ। अंगनई कर कौन कौन है? अंग नहीं। पहले तो माने माने अधरतिया, अंग नहीं, भिनसरिया हाँ हाँ और प्रातःकालीन, चार गो भाग। चार गो जे आपने कहा। हाँ। उकरे भीतरे में बहुत सारा राग बहुत में। सारा राग रागिनी मना है ढेर। हाँ। में। अच्छा, एक और राग जे घासी राम महली कर जे गीत मन में बहुत सारा देखे के मिलेला, वो है डेढ़ धारा राग। हाँ, डेढ़ धारा। डेढ़ धारा राग। डेढ़ धारा अच्छा, गोलवारी जैसे कि डेढ़ धारा गोलवारी करीब करीब समकक्ष का राग है। इके बहुत कोई महिला पक्ष कर कहे। नहीं, महिला पक्ष कर गाना में है न कही। महिला मन के मर्दानी राग उकर पक्ष में नखे उ। अब गाय देवे बात अलग है, हम्म हम्म लेकिन पक्ष तो जेकर है सही नहीं रही। तो दंडधारा राग जे है। अब जैसे हम एखन गावत ही रुके गोलवारी। अब गोलवारी राग एगो है हमार ने। हम्म हम्म हे हरषित मन पुलकित भाग्य सुफल भेल पुरान, ओहो नाचत गोपियानंद, आहा नाचत राधे आनंद मने। हे पहिरल हे नाचत गोपियानंद, ओहो नाचत राधे आनंद मने। हे पहिरल निजी कुसुम सारी, चमकत मणि मानिकी हार, ओहो नाचत राधे आनंद, ओहो नाचत गोपियानंद मने। हे अल्प सुमति नर हरिदास भने भाई, नाचत राधे आनंद, ओहो नाचत गोपियानंद मने। ई है गोलवारी में। अच्छा, अब पुरुष कर अलावे जो महिला पक्ष में आपने कहला, तो महिला पक्ष में कुछ ऐसा गीत जे आपने बहुत ज्यादा जे के तो पसंद करें? भिनसरिया राग बटे मर के, विशेष करके भिनसरिया राग में ज्यादा और झूमर में। तो झूमर में जैसे है देखो, और माने हमरे कहिया परिपाटी रहे, पहले वंदना होत रहे। तो वंदना में जाइए, केकर होत रहे? महाप्रभु वासुदेव राय कर। ऊपर बिना हिया खेल गोविंद कुछ ये शुरू नहीं नाच होत नहीं रहे। होत, शुरू होत रहे। तो ये का कह रासलीला, ये कृष्ण भक्ति में रहे। कृष्ण भक्ति में, और बहुत जगह एखन भी जहाँ पे गीत शुरू करबे तो वासुदेव राय प्रभु कर चर्चा करबे करें। और पहला गीत मतलब उन्हें वो पहला गीत तो है, होना चाहिए। हाँ, हाँ। कहेला भी और तखन तो ओकर बिना रोरे गा नहीं सकत रही। हाँ हाँ तो राग कर अलग अलग, माने महिला कर गावे कर स्टाइल हम्म हम्म। और ओहे राग के मर्दाना गावत है से कर स्टाइल में कुछ फर्क आ जाएला। आया जाएला। आ जाएला। हाँ, अब एखन जैसे हमरे देखी कि जैसे बियाह कर राग कर गीत है, जैसे महिला प्रधान हो गेला, लेकिन अगर ओकर जे भाव है या ओकर जे स्वरूप है, पुरुष कर हिसाब से तो नहीं बन सके। नहीं बनी। अच्छा, अपने कर हिसाब से एखन जे वर्तमान समय जे है, जेकर में आधुनिकता कर प्रभाव आए गेलक, आधुनिकता कर प्रभाव का आपने कैसे देखा है ना राग रागनी हमके जेकर? आधुनिकता के प्रभाव में हमके अगर सच कहल जाए तो हमार पक्ष से उ बात नकारात्मक जाई। हम ओके नहीं लाइक करीला। कहब काल है, ओकर से क्षरण होते हमार लोक राग, लोक छंद और लोकगीत कर क्षरण होते हमार। ओकर से हमार बिगड़त से वातावरण। हमार यहाँ कर जे वातावरण है नी, वो बिगड़त है, विकृत होते। विकृत होते। विकृत होते। जाके रोरे गांव में पता लगाओ, लव अफेयर्स ज़्यादा हो जाए, जेके ढुकू ढुके कहिला हमर मन प्यार से ओकर से बियाह हो गेल, ओकर भाई गेल, पति आदि आदि। बहुत बड़ा नुकसान ही हमें के दे होते। भारतीय कल्चर के बहुत हाँ, नुकसान। बिल्कुल नुकसान होते। और झारखंडी में आदमी भी वही। सुन गेले अलग बात है, और एकर में तो ना कोई सुर है, ना ताल है, ना राग है, कुछ नाम न ओकर सिवाय एक भाव कहब नहीं, कुछ न के राग रस, रस विहीन है उ। विहीन। ओकर में कोई रसे न है। अच्छा, जे नया पीढ़ी के छुआ मन है, जे मन गीत मन गावत है या रचना करत है जैसन भी, उ मन के जे हमरे का पारंपरिक रंग गीत संगीत है, कोई बहुत सीखे के भी चाहे ना, बहुत नहीं भी सीखे के चाहे ना, उ मन ले अपने का संदेश देवे ने कि उ मन कैसे इस सब चीज से जुड़ के आगे आ हमार ऊपर सके? में कोनो कहे के न के, हमार में ऊपर में आपन समाज कर दोष है। बाल बच्चा कर दोष न के, गाने वाला कर दोष न के। जे रोरे खिया अब से नहीं छुआ खाई। हम भूखल है, हमके भूख है, हम खाना मांगत ही, तो खियाए वाला के बात है कि का खियाई हमके। तो जे खियाई से के खाब। हाँ, बिल्कुल बिल्कुल। काहे कि नहीं भी रुचि ते हम सेखन खाब, काली खाब, ई लेके भूख लागी हम। लाइक है, हाँ। यहे वाला हाल सब बटे है लागू होला। गाना में भी वही हालत है, जेके बकरा सुनब है सेखे नहीं मरका के ना फॉलो करब। फॉलो करब, आई जे छुआ मन जे गावत हैं, सब जे जे सुनत है सेखे नहीं। हाँ बिल्कुल बिल्कुल। और ये तो साहित्यिक चीज है के। हाँ। लोकगीत तो साहित्य भरल भरल। और सही बात है, अगर समाज के कोई दर्शन देवेला या समाज के कोई शिक्षा देवेला तो लोक साहित्य है, ओके। लोकगीत है। जैसे आपने कर मान लो रुपोही है, चाहे उकर में भी प्रेम कर भाव है, अगर उके सोचल जाए तो आदमी अपने जैसे बताले कि हजारों की भीड़ में सब कांदत है, सब जना कांदत है, हम कांदत थी तो हो मर कांदत है। हाँ, लेकिन ई भाव है ओकर में। आइज कर गीत आइज बने खत्म हो जाए, गावत है कोई आदमी कर कहीं है नहीं, कोई भी रस हमको बता दो। हाँ, तो धीरे धीरे वो खत्म हो जाता, बस एखन चलत है, बस लेकिन चलत है, बेसी दिन चले वाले ना खे, बेसी दिन नहीं चली। लेकिन वो भी एक तरह का नागपुरी कर, लेकिन वो भी एक तरह का नागपुरी कर सेवा हुआ थे, लेकिन वो थोड़ा सा विकृत रूप हो गया। हाँ, ओकर में तरह को कि सेवा के नाम पर हमार क्षरण होते, ई कर दुख है। अच्छा, बिल्कुल बिल्कुल। तो इके बनाए आधुनिक जे हमार जीवन है, गाना है मन के आधुनिक वाला के राग आप ले लीजिए ठीक है, लेकिन साहित्य आप बढ़िया दीजिए। जैसे हम वही राग में गावत थी, प्रमोद एक गाना बना है, चला रे हीरा मोती हर जोते चला, एकदम सेम राग है, मन जे गावे ना पवन मन। हाँ, हाँ। वही राग है। हे चल रे चल रे चल रे चल रे चल रे चल रे चला रे हीरा मोती हर जोते चला, चला रे हीरा मोती हर जोते चला, पहुँच गेल ये सो देखा गे बरिस काला, भरि गेलै दोनी डाँड भरल नदी नाला, चला रे हीरा मोती हर जोते चला। कहे के मतलब हमार ई होला। हाँ, कि साहित्य रोने देवरी बढ़िया बढ़िया हमके कोई आपत्ति न के राग से, राग से हमका आपत्ति न के, ओकर बाजा से आपत्ति न के, हमके ओकर जे साहित्य है, शब्द है, से कर से आपत्ति है। हाँ बिल्कुल। और शब्द में भी चूंकि शब्द ब्रह्मा है। हाँ, ब्रह्मा ब्रह्मा है, सरस्वती सरस्वती है, ओकर तो ओकर में जे वास होत है, प्रयोग करत ही हम तो कैसन बात बात के बोले के चाहिए कि जाने कोई नहीं। हाँ बिल्कुल, का का बोलत ही। और पिलाबे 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 महुआ पानी पिलाबे रे, अभी ये गाना है, इकर से का प्रभाव होते, पीने वाला जे है सोचा रे बाबू। हाँ। पिलाबे पिए कहो लकी। हाँ। जेके का के मना करी तो पिए बगरा। हाँ। पिए थे, पिए कहा थे तो हरास होते। हाँ, नहीं समाज में तो नाश होते नहीं। अब हमार गाना का रहे, मोह बात का जोग देले, मुँह जाले हमके फंसा ले रे, मोह बात का जोग देले, लोटा डूबा बंधा करी तोर पीछे घूमी फिरे, धन के डूबा ले हम, धन के डूबा ले, जूठ चाटा हमके बना ले रे, मोह बात का जो दे ले। वाह, बहुत सुंदर। और एखन झारखंड में देखब तो महुए में सब घुसल है, आज नया नया पीढ़ी के देखी तो ओके और काम हके के बेस नहीं बना। हाँ, शब्द के प्रयास करे है कि बेहतर ऐसा शब्द के ना बोलू जे करते नाश होवे, नाश होवे। हाँ, तो एक नया पीढ़ी के छुआ मन जे गीत लिखे ने गावे ने तो प्रयास करे के चाहिए कि शब्द कर जे है। हाँ, उकर गरिमा राखे, गरिमा राख के बात करे के चाहिए। हाँ, शब्द कर चयन तो फिर नागपुरी और भोजपुरी में कोई अंतर नहीं, कोई अंतर नहीं रह गेला, कोई अंतर नहीं।